नमस्कार मु जेएस मानु जणाइबी आपनकु आजिकार 10टी गुरुत्वपूर्ण खबर जदि आपण प्रथम थर पर चैनल टी देखुथांती तेबे दयाकरी चैनल टी सब्सक्राइब कर दियंतु एवं बेल आइकन टी प्रेस कर दियंतु। नंबर 1 प्राथमिक विद्यालय गुड़िकर नियोजित कनिष्ठ शिक्षक मानक दरमा वृद्धि होईची। दरमा वृद्धि नहीं मुख्यमंत्री नवीन पट्टनायक निष्पत्ति नहीं। एही निष्पत्ति अनुसार चुक्तिभित्तिक कनिष्ठ शिक्षक एवं कनिष्ठ शिक्षक मानक दरमा 50% वृद्धि करा जायछि। 2022 मसीहा जनवरी पहिलारू एही वर्धित दरमा कार्यकारी हेबो। चुक्तिभित्तिक कनिष्ठ शिक्षक मानकर वर्तमान दरमा 7,400 टंका थिबा बेले एहा 11,000 टंका को वृद्धि पाइछि। सेहिपरि कनिष्ठ शिक्षक मानकर दरमा 9,200 टंका थिबा बेले एहा वर्तमान 13,800 टंका को वृद्धि पाइछि। एथिपाई राज्य सरकार को वर्ष को 168 कोटी टंका खर्च करिवे। एही निष्पत्ति द्वारा 13,324 जन चुक्तिभित्तिक कनिष्ठ शिक्षक उपकृत हेबा बेले 19,714 जन कनिष्ठ शिक्षक उपकृत हेबे। समुदाय 33,038 जन कनिष्ठ शिक्षक दरमार वृद्धि हेबो। नंबर 2 देश में ओमिक्रॉन मामला 1700 को वृद्धि पाई किंतु भल खबर यह जे एपर्यंत 639 जन लोक सुस्थ होती। एने स्वास्थ्य मंत्रालय यही सूचना देइछि। तेबे महाराष्ट्र में सर्वाधिक 510 जन ओमिक्रॉन आक्रांत चिन्हट होता बेले 193 जन सुस्थ होती एवं 316 जन सक्रिय मामला अच्छी। दिल्ली में 351 ओमिक्रॉन आक्रांत चिन्हट होता बेले 57 जन सुस्थ होती एवं 294 सक्रिय मामला रही। सेहीपरि ओडिशा रे 37 जन ओमिक्रॉन आक्रांत चिन्हट होता बेले जड़े सुस्थ होती एवं 36 जन सक्रिय मामला अच्छी। नंबर 3 काया मेलाउछि कोरोना परिस्थिति को नजर रखी स्कूल बंद करने को निर्देश देले महाराष्ट्र सरकार। मुंबई महानगर में जनवरी 31 तारिख जाए स्कूल बंद घोषणा कले सरकार। संक्रमण बढ़ुथिबारु प्रथम रु अष्टम श्रेणी जाए स्कूल बंद नहीं प्रशासन निष्पत्ति नहीं। तेबे मुंबई में कोरोना संक्रमण अहेतुक भाव में वृद्धि पाइबार लगी। गतकाली 8,000 अधिक आक्रांत चिन्हट होते। तथ्य अनुसार आक्रांतों मध्य 89% लक्षणविहीन रही जहां नहीं चिंता बढ़ी। मुंबईर संक्रमण को मिसाई महाराष्ट्र में गतकाली दैनिक संक्रमण 11,000 पार करिछि। कुहाଯାଉଛି दिल्ली पर कोरोनार हटस्पट पलिछि मुंबई। सेहीपरि महाराष्ट्र में गतकाली आउ 50 जन ओमिक्रॉन आक्रांत चिन्हट होती। सेपटे हरियाणा में समस्त स्कूल और कॉलेज बंद घोषणा करा जायछि। हरियाणा रे सिनेमा हॉल थिएटर स्विमिंग पूल जिम मध्य बंद रखा नहीं घोषणा करिसेंती। सेहीपरि पश्चिम बंगर मध्य स्कूल कॉलेज बंद रही। नंबर 4 गत डिसेम्बर 8 तारिख में तमिलनाडु कुन्नूर होता हेलिकप्टर दुर्घटनार प्राण हराइथिले भारतर प्रथम सीडीएस जनरल बिपिन रावत। एही दुर्घटनार सीडीएस को सह मोट 14 जन शहीद होते। एही दुर्घटनार प्राय एक मास पर एही घटना सह जड़ित एक बड़ खबर सामना को आसी। वायुसेनार कोर्ट ऑफ इनक्वारी पूरा हेबा पर घटनार तदंत रिपोर्ट दाखल करिछि टीम। रिपोर्ट को नहीं वायुसेना पक्षर विधिबद्ध विवृत्ति रखा जाय नहीं। मात्र खराब पाग जो एही दुर्घटना घटिथिबा तदंतकारी टीम रिपोर्ट देइथिबा जणा पड़िछि। एयर चीफ मार्शल मनभेद्र सिंह को नेतृत्व एक टीम यही घटनार तदंत करुला। तेबे एयर चीफ मार्शल मनभेद्र सिंह को नेतृत्व होइतिबा तदंत रिपोर्ट को आहुरी स्पष्ट करबा पई वायुसेनार आईन विभाग सहायता निया जायछि बोली सूचना मिलुछि। आशा करा जाउछि कि आसंता 4-5 दिन मध्य एही तदंत रिपोर्ट वायुसेना मुख्य VR चौधरी को दियाजिबो। नंबर 5 मंगलवार और बुधवार राज्य में पुणी शीतलहरी बहिबो। असंभाळ शीत लोकंको थराई देबो। रात्रि तापमात्रा 2 ରୁ 3 डिग्री जाए कमी पारे। पश्चिम ओडिशार किछि स्थान में शीतलहरी बहिबो बोली आशंका करी 4 जिल्ला पाई आंचलिक पाणीपाग विभाग येलो वार्निंग जारी करिछि। मंगलवार झारसुगुड़ा बरगढ़ सुंदरगढ़ और बलांगीर जिलार किछि स्थान में शीतलहरी बहिबो बोली विभाग पूर्वानुमान करिछि। आज भी राज्यर विभिन्न स्थान राति तापमात्रा खसिछि। दारिंगबाड़ी तापमात्रा 8 डिग्री तलकू खसिछि। केन्दुझर 9.6, झारसुगुड़ा 10.4, टिटलागढ़ 10.8, फुलबाणी 11, भवानीपाटना 11, बारिपदार 11.8 और चांदबाली रात्रि तापमात्रा 12 डिग्री रेकर्ड होइछि। तेबे आसंता 5 और 6 तारिख राज्य में शीत कमिबो बोली पाणीपाग विशेषज्ञ प्रोफेसर सुरेंद्रनाथ पशुपालक कहिसंती। उत्तर उपकूल 3 ରୁ 4 डिग्री बढ़िबो। दक्षिण उपकूल 2 ରୁ 3 डिग्री बढ़िबो एवं आभ्यंतरीण ओडिशा रे तापमात्रा 4 डिग्री बढ़िजिबो बोली से कहिसंती। आसंता 10 और 11 तारिख राज्यर विभिन्न स्थान में सामान्य वर्षा हो बोली मध्य से आकलन करिसंती। नंबर 6 कटक रे खलिला रोटी ब्यांक। गरीब असहाय और मेडिकल चिकित्सित होतुबा रोगी को जगाई दियादिबो पुष्टिकर
ଖାଦ୍ୟ। ସେଥିପାଇଁ କଟକ ସହରରେ ଖୋଲିଛି ରୋଟି ବ୍ୟାଙ୍କ। କଟକରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବା ରୋଟି ବ୍ୟାଙ୍କ ପାଇଁ ମୁମ୍ବାଇର ରୋଟି ବ୍ୟାଙ୍କ ସହାୟତା ଯୋଗାଇ ଦେଇଛି। ଏଥିସହ ଓଡ଼ିଶାର ପୂର୍ବତନ ପୁଲିସ ଡିଜି ପ୍ରକାଶ ମିଶ୍ର, ବିନୋଦ ଦାସ, ପୂର୍ବତନ ପିଏସସି ଅଧ୍ୟକ୍ଷ ସତ୍ୟକାମ ମିଶ୍ର, ରୁଚି ଉଦ୍ୟୋଗ ମିଶ୍ର, ଶରତ ଚନ୍ଦ୍ର ସାହୁଙ୍କ ଭଳି କଟକର ବହୁ ବରିଷ୍ଠ ଓ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହାୟତାରେ ଏହି ରୁଟି ବ୍ୟାଙ୍କ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଗରିବ ଲୋକମାନଙ୍କୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକର ଖାଦ୍ୟ ଯୋଗାଣ ଦେବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ରୁଟି ବ୍ୟାଙ୍କରେ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଛି। କଟକରେ ଆସ୍ଥା ଆଲୋକ ଟ୍ରଷ୍ଟର ବ୍ୟାନର ତଳେ ରୁଟି ବ୍ୟାଙ୍କ କାମ କରିବ। ପ୍ରାଥମିକ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ହରିହର କ୍ୟାନ୍ସର ହସ୍ପିଟାଲ ସହ ଶିଶୁ ଭବନ ଭଳି କିଛି ହସ୍ପିଟାଲରେ ଏହି ସେବା ଆରମ୍ଭ କରାଯିବ। ନମ୍ବର 7, ରାଜ୍ୟରେ ପୌର ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି ପ୍ରକ୍ରିୟା। ପୌର ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତି ଆରମ୍ଭ କରିଦେଇଛନ୍ତି ରାଜ୍ୟ ସରକାର। ୱାର୍ଡ ସୀମା ପୁନଃ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ପାଇଁ ସବୁ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି କମିଶନର ଓ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ଚିଠି ଲେଖିଛନ୍ତି ପୌର ପ୍ରଶାସନ ନିର୍ଦ୍ଦେଶକ ସଂଗ୍ରାମଜିତ ନାୟକ। ତେବେ 2021 ଜନଗଣନା ଅନୁଯାୟୀ ୱାର୍ଡ ସୀମା ପୁନଃ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ହେବ। 5ଟି ମହାନଗର ନିଗମ ଏବଂ 107ଟି ପୌରାଞ୍ଚଳରେ ସୀମା ପୁନଃ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ହେବ। ଅଣସୂଚିତ ଅଞ୍ଚଳରେ ରହିବନି ଓବିସି ସଂରକ୍ଷଣ। ଜାନୁଆରୀ 5 ସୁଦ୍ଧା ମହାନଗର ନିଗମ ସୀମା ପୁନଃ ନିର୍ଦ୍ଧାରଣ ତାଲିକା ପ୍ରକାଶ ପାଇବ ଏବଂ ଜାନୁଆରୀ 7 ତାରିଖ ସୁଦ୍ଧା ପ୍ରକାଶ ପାଇବ ସଂରକ୍ଷଣ ଚିଠା। ନମ୍ବର 8, ରାଜ୍ୟରେ ଦଶମ ପରୀକ୍ଷା ପୂର୍ବରୁ ଯେପରି ସମେଟିଭ ଆସେସମେଣ୍ଟ ପରୀକ୍ଷା କରାଯାଉଛି, ସେହିପରି ଦ୍ୱାଦଶ ବା +2 ପରୀକ୍ଷା ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବାକୁ ସ୍କୁଲ ଓ ଗଣଶିକ୍ଷା ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ଆରମ୍ଭ ହେବ ଅଭିନବ ପ୍ରୟାସ। ଆସନ୍ତା ଶିକ୍ଷାବର୍ଷରୁ ଦ୍ୱାଦଶ ଶ୍ରେଣୀ ପରୀକ୍ଷା ପାଇଁ 6 ମାସ ପୂର୍ବରୁ ଏକ ପ୍ରି ଏକ୍ଜାମ କରାଯିବ, ଯେଉଁଥିରେ 4ଟି ବିଷୟ ଯଥା ପଦାର୍ଥ ବିଜ୍ଞାନ, ରସାୟନ ବିଜ୍ଞାନ, ଗଣିତ ଓ ବାୟୋଲୋଜି ପରୀକ୍ଷା କରାଯିବ। ଏହି 4ଟି ବିଷୟରେ 300 ମାର୍କ ପରୀକ୍ଷା ହେବ, ଯେଉଁଥିରେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କୁ +2 ପରିଷଦ ପକ୍ଷରୁ ଆୟୋଜିତ ପରୀକ୍ଷାର ଢାଞ୍ଚା ସମ୍ପର୍କରେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ପ୍ରାକ୍ ପ୍ରଶିକ୍ଷଣ ପ୍ରଦାନ କରାଯିବ। ଫଳରେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ +2 ପରୀକ୍ଷା ଦେବା ପୂର୍ବରୁ ପରୀକ୍ଷା ସମ୍ପର୍କରେ ଠିକ୍ ଭାବରେ ଅବଗତ ହେବା ସହ ପୂର୍ବରୁ ଯୁକ୍ତ 2 ପରୀକ୍ଷାରେ ଯେପରି ବିଚଳିତ ହେଉଥିଲେ ସେହିଭଳି ପିଲାଙ୍କ ପାଖରେ ଭୟ ରହିବ ନାହିଁ। ବିଶେଷ କରି ପରୀକ୍ଷା ପାଟର୍ନ ସମ୍ପର୍କରେ ପୂର୍ବରୁ ପିଲାଙ୍କ ଅଭିଜ୍ଞତା ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବାରୁ ଏହି ପରୀକ୍ଷାରେ ପିଲାଙ୍କ ପାସ୍ ହାର ବୃଦ୍ଧି ହୋଇପାରିବ ବୋଲି ଗଣଶିକ୍ଷା ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ସୂଚନା ମିଳିଛି। ନମ୍ବର 9, ଦେଶରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି ପିଲାଙ୍କୁ ଟିକାକରଣ। ପ୍ରଥମ ଦିନରେ ପ୍ରାୟ 13 ଲକ୍ଷ ପିଲାଙ୍କୁ ଟିକାକରଣ କରାଯାଇଛି। ଏନେଇ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି କୋ-ୱିନ୍ ଆପ୍ ସିଇଓ ଡାକ୍ତର ଆର୍.ଏସ୍. ଶର୍ମା। ସେ କହିଛନ୍ତି ଦିନ 3ଟା ସୁଦ୍ଧା 13 ଲକ୍ଷ 15ରୁ 18 ବର୍ଷ ପିଲାଙ୍କୁ ଟିକା ଦିଆଗଲାଣି। ଟିକା ନେବାକୁ ପିଲାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରବଳ ଉତ୍ସାହ ରହିଥିବା ନେଇ କହିଛନ୍ତି ଡାକ୍ତର ଶର୍ମା। ନମ୍ବର 10, ନୀଳାମ୍ବୁ ଚିଲିକାର ଅତିଥି ସାଜିଥିବା ଦେଶୀ ବିଦେଶୀ ପକ୍ଷୀଙ୍କ ଗଣନା କରାଯିବ। ଆଜି ସକାଳ 6ଟାରୁ 11ଟା ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି ପକ୍ଷୀ ଗଣନା କରାଯିବ। ସେ ନେଇ ଗତକାଲି ଗଣନାକାରୀମାନଙ୍କୁ ଟ୍ରେନିଂ ଦିଆଯାଇଛି। ଚିଲିକା ଉନ୍ନୟନ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷଙ୍କ ବାଲୁଗାଁ ଚନ୍ଦ୍ରାପଟ ସ୍ଥିତ ଆର୍ଦ୍ରଭୂମି ପରୀକ୍ଷଣ ସେଣ୍ଟର ପରିସରରେ ପକ୍ଷୀ ବିଶେଷଜ୍ଞମାନେ ଗଣନାକାରୀଙ୍କୁ ପ୍ରଶିକ୍ଷଣ ଦେଇଛନ୍ତି। ବମ୍ବେ ନ୍ୟାଚୁରାଲ ହିଷ୍ଟ୍ରି ଅଫ୍ ସୋସାଇଟିର ଡାଇରେକ୍ଟର ଡାକ୍ତର ବିଭାସ ପାଣ୍ଡବଙ୍କ ସମେତ ଅଭିଜ୍ଞ ପକ୍ଷୀ ବିଶାରଦ ପ୍ରଶିକ୍ଷକ ଭାବେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ପକ୍ଷୀପ୍ରେମୀ, ପକ୍ଷୀ ସୁରକ୍ଷା ବାହିନୀ, ଓୟୁଟିର ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ, ପକ୍ଷୀ ବିଶେଷଜ୍ଞ, ବନ୍ୟପ୍ରାଣୀ ବିଭାଗ କର୍ମଚାରୀମାନେ ଏଥିରେ ସାମିଲ ହୋଇଥିଲେ। ନ୍ୟୁଜ୍ଟିକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ। ଯଦି ଏହି ନ୍ୟୁଜ୍ଗୁଡ଼ିକ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଦୟାକରି ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେଇ ବେଲ୍ ଆଇକନ୍ଟିକୁ ପ୍ରେସ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଲାଇକ୍, ସେୟାର ଏବଂ କମେଣ୍ଟ କରିବାକୁ ଜମା ବି ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ନିଜର ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଘରେ ରୁହନ୍ତୁ, ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।